सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो रचल इतिहास, रीयूजेबल लॉन्च व्हीलर के तेसर बेर कैलक सफल परीक्षण। नवगठित लोकसभा के पहिलका सत्र आज से शुरू होयल। सौर ऊर्जा से जगमगा रहल हे बिहार के 260 गो रेलवे टीसन। देश भर में बाढ़ से निपटे के तैयारी के लेके गृह मंत्री अमित शाह बोलौलन एगो बैठक। महाराष्ट्र में खोदाई से भेटायल शेष शयी विष्णु के विशाल मूर्ति। पूर्व प्रधानमंत्री एच डी देवगौड़ा के एगो आउ पोता सूरज रेवन्ना जे विधान परिषद हे ओकरा पुलिस दुराचार के आरोप में कैलक गिरफ्तार। अरुणाचल प्रदेश के राजधानी ईटानगर में बदरी फटे से बाढ़ के साथे भूस्खलन हो गईल, जेकरा में कैकन लोग फंस गेलन। सुकावा आईडी ब्लास्ट में दूगो जवान हो गेलन शहीद। ढलाई के कुछे देरी बाद पूर्वी चंपारण के घोड़ शहन प्रखंड के शहेनी नाला पर बनल पुल भरभरा के गिर गेल। इजरायली सेना जीप के बोनट पर घायल फिलिस्तीनी के एने ओने घुमौलक। अमेरिका में लोग कहूँ गर्मी से त कहूँ बाढ़ से परेशान हत। ईरान समर्थित हजारों लड़ाका इजराइल के विरुद्ध लड़ाई में हिजबुल्ला के देतन साथ। गर्मी के चलते मक्का मदीना में ई बच्छर 1150 आदमी के है मौत के खबर। फिलीपींस कहलक कि उ न तो चीन से डरा है, न तो ओकर डर से उ पाछे हटत। पंडित साजन मिश्र सिजुआर स्टेट गया में राग रामदानी मल्हार के कैलन शानदार प्रदर्शन। अग्निवीर बने लेल कल से 11 जिला के अभ्यर्थी गया जी में लगौतन दौड़। मारवाड़ी युवा मंच गया रक्तदान शिविर के आयोजन कैल, जेकरा में 31 युवा कैलन रक्तदान। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में अफगानिस्तान एक बेर फिर से कर देलक उलट फेर। उ ऑस्ट्रेलिया ऐसा दिग्गज टीम के हरा देलक। उन्हें इंग्लैंड अमेरिका के 10 विकेट से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। भारतीय महिला टीम तिसरका वनडे मैच में अफ्रीका के हरा के क्लीन स्वीप कर लेलक। यूरो कप 2024 में बेल्जियम रोमानिया के 2-0 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलक है फिर कि 25 से 27 तक बिहार में बरस सका है पानी, बाकी गिर रहा है गर्मी। मौसम विज्ञान के हर दवा फेल हो रहा है। गर्मी है, गर्मी से बचते। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।